बैला मंडल जो हाके के परला जय हो हमर बाबू महादेव नचनिया चलो बजनिया रेडी 1 2 हर हर महादेव सबेरे ओकरा के सर्जन से चेक कर ली कहीं रेसा हो सब कोई दूल्हा के माला गाला पहिरावो माला गाला पहिरावो माला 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 कहाँ बा दूल्हा के माला गाला हर हर महादेव बाबा ये बार रहमनी तिलक पर हजामी आगे जा रसौली गांव के हजाम के हब शंकर ठाकुर शंकरे नाम शंकर वो चौका पूरा ये शंकर जी के बियाह में शंकर वो आइल ये हजामी नहीं ये गांव के ठीक निमन भी शंकर बाबू हजाम भागशाली बा रेहू मछली खनी धइले बैठी महादेव बढ़िया जय हो जय शंकर बा पंडित जी के आमने सामने हजामी काहे बैठे लालू काहे वैसे बाबा जी के शंख के दर्शन होत रहेला शंकर वो देखो बाबा के शंख के ने बा कहती है जे बाजे लकी ना तनी फूकवा के दे बड़ी हंसमुख कलाकारी है भाई हरी लेनी मन हिया आज मारा शिव जी के तिलक आयो आज महादेव जी के तिलक आयो आज रसौली में बजली बधाई रे माई शोभा बरनी गाई के गोबरा से अंगना लिपाई
चंदन संभार चौका बैठिए महादेव जब बाबा के तिलक चढ़े लागल तो देवता लोग अपना अपना विमान से फूल के बारिश करे लागल, जयकार बोले लागल, महादेव के दर्शन करे लागल। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनु हरे ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा नमस्ते कर्पूर गौरम करुणातारम संतार सारं भुजगंधारम सदा वसंत विद्यारविदे भवानी सदर्वामी ओम शांति नम शांति हरि ओम शांति भारत वर्ष रेवा खंडे अर्जावर्ते जम्बूद्वीपे कंजू प्रथम जने हा। अरे ई पंडित जी कहाँ के हई? ई पंडित जी काशी जी के फेरल हई। हम फेरल ये डांट दो आगे फोन करी बबुआ जब तिलक चले तो धान हरदी बटाला। अरे धानवा में धानवा हे महादेव पर्वत कन्या करे आहे समाधि में समाधि मिलावो पावना समाधि धान बटैला के बाद अक्षत बनाला आ अक्षत के बाद चुमावन होला। अरे चांद चुमावन होला। बाबू का राजोरी लालाया जुरिया अरे ई के ह? यहाँ के पहिल की मेहरारू होई। अच्छा दूसर का बियाह में आई गई। बाबू का राजोरी लालाया जुरिया अब पूरा को के करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। अब पूरा को के करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। अब पूरा को के करा पारा नाम हो अजुरिया सोहाग से भरी। माता बहन बेटी सब चुमेला। काका को भाई बानी रुआ? दो भाई। रुआ बड़का भाई के नाम गणेश जी और नाम अरे बाप काई महेश कौन रूप में कौन मिलबई दादा कोई न दी जो हम आई बानी घूमे फिरे बबुआ तराउर नाम महेश बड़ भाई के नाम गणेश अब बाबूजी के नाम सा है का प्रणाम। तब तरुआ हमारा आदर्श बनी काहे कि साहे जी का हम चेला है। ये कर नाम गौतम गुप्ता एंड गौतम तूफान का है। इस तरह हमारा आदर्श बनी आई बरा तो कर महादेव बनी ते बरा तो हमारे इष्ट देवता बनी। तो गणेश जी राउत बड़ बनी बड़का भैया नहीं तरुआ काहे के बनी उहा के चल गई तरुआ रहल कौन जरूरी रहे। अच्छा हमार सेवा कर ना हम सोचले जे हुआ के चल गई त रौड़ी जी रहल का जरूरी रहे अपन संग ही चल देला लेकिन हमार सेवा करे के कितना निमन बात कनी है।
तो गणेश की बड़ भाई के नाम हो दैया फेर चूमे चलनी दुल्हा के भाभी दैया फेर चूमे चलनी दुल्हा के भाभी एकर अंग डोलेला एकर पाक डोलेला एकर हा भौजाई भी बड़ी आनंद ले ली देवर के बियाह में भौजाई भी बहुत आनंद ले ली कंपटीशन ना करे भौजी जा भौजी खाई खाना पिया बुता मोटाई दुकाई भौजी खाई खाना पिया बुता मोटाई दुकाई आई अपना बसवारी में जाके लोटाई बुकाई से जान जाई हजी उठी दुल्हा अरे हमर बाबू असम शादी करती ना अभी कोनो उम्र नहीं के इते 11 बरिस अब हो चलता अंत बाबू हमारा आईटी तैयार करे तब बियाह करे लेकिन अगुआ इतना ना पिठियोले हंस ये मजबूरन करी के पड़ जाता जब तिलक महादेव के चढ़ गए त देवता लोग पहुंचल कि महादेव के दुल्हा बना देवे के बस सारा देवता लोग शिव जी के सजावे लागल अब बाबा ये गर्दन में ये सांप लपेट के कान में पीछी पहिर के जटा में गंगा जी लेके अब बादशाह बैल पर चढ़ गए शिव जी के शादी में चाचा शिवे जी एगो ऐसा देवता बड़े के दुनिया के हर चिंटा चिंटी के भी माने ले जेकरा के हमने के मार के मुआ दिले सांप के उस सांप के माला बना के पहने ले काल के भी अपना से प्यार करे ले ना उ एगो सांप शिव जी के बारात में कह देलस कि ना जाए बस शिव जी ध्यान दे के देखले जे सब जीव के नेवता दियल बा के नहीं खे जात तो उस सांपों को तो हम ना जो का करी बस शिव जी शराप देले कि जो सांप हम हर जीव के अपन प्यार करी ले अते हमरा बारात के निरादर कोले बड़े जहे बड़े तहे पेड़ बन जो पेड़ जे कहीं जाए लेकर रहबे मत करियो भाई एके बे सांपो खड़ा भ आ पेड़ बनल तरकुल के काहे कि तरकुल के पेड़ उ सर्प ओकर चोइया देख ली ओकर पतई और हाथ काट दी ओकर उहे फन हो हां हां उहे 76 हां अब तरकुल जब बन गइल त सापावा कहता जी महादेव छोटा सा गलती के सजा देनी ऐसन पेड़ बना देनी जे हमरा छाया में के बैठबो न करी तो शिव जी बड़ी दयालु रहन को जे जा जब हार मान ले तम वरदान देता है जे कलयुग में तोरो को की ढेर होई तो देख लिए बेरा एगो तरकुल के काज तो 4 बजे भोर में 2 जना घेर के पड़ जाले बुझाला जे अपना खानदान के पिंडदान करता हां आ कोयला जे ताड़ी पियतानी ताड़ी उ ताड़ी ना हो उ सांप के विष उ विष छोड़ेला पी के हमने के माते जाई हां हां आ तबो हाडा मिली कोयला से जे हमरा महाराज जी के शिकायत कइले बा वरदान देले बड़े भले तार के लेकिन हमनी के तार के पियहु ना देव केहू के वही लबनिए में हाडा पीने ढुक जाला सो आ हमनी के अपना ना वैज्ञानिक बानी ये छननी से छान के ओकरा के मार दिले कभी भी ताड़ी ना पिए के गांजा पी लो सिगरेट पी लो पान खा लो भले गुटखा खा लो भले शराब पी लो लेकिन ताड़ी ना काहे जी ए में टांग के चढ़ेल अच्छा आ टंगले ले जाइए सब टंगले उतर के ले त कहला जे ताड़ी एकर बड़ा निमन होला निमन थोड़ी होला एने सही वो भी आइल बा और ने सऊ वो भी आइल बा आ दोनों जब लड़ल बा त प्रेशर बढ़ बा त गजा गई आ ई जाली भैया शराब पी ले लोग त केहू ना जाए
मुंह धाम के ट्रेन में बढ़ जाए, लेकिन एगो बोगी में अगर तारी पी के आदमी बढ़ जाओ आ एक बेर ढेकार दी मिजाज से तजेकर बर्थ बा उतर के जनरल में चल जाए। अगर हेने से मार देलो तो हो सकता है 2-4 जना कोमा में चल जाए। ओकनी के कपड़ों बसाला, देहियो बसाला, पसीनों बसाला। 6 महीने हमनी के लग कहां छड़ी ले ई बारे चाहे इन देव भाई रहले। अब बाबा के ये बैल पर सजावल जाता। ए संगति है सुन अरे बता हमरा के प्रिय मान ले चढ़ी ऊपर काम बनू काम बहुत चला कहले कि हमर मित्र नु है एक बेर बढ़ जाए महादेव के ठो देबे के बाबा के बैठाओ कौन हमरा के थोड़ी शिव जी के वाह वाह हम कह के रो देह पे चढ़े ये बात काहे जी हम तारा मित्र संगतिया ढेर देर मत बैठे ए नहीं के हम लमर सु गइल बा ए बैठी बाबा हल आओ तो ए बैठी बासा पर बैठी ना तन मन बढ़ जाए के तो हम ही बढ़ जाए और तो बैल चादरवा राउ रही जी चादरवा कह जाए के बा चादरवा राउ रमर हो गई हेकरा चादरवा में लड़ गई हल तू ही बसा बैल बन जा आ दूसरा का हम दुल्हा लपेट देता ले ले का लपेट ले ते ही दुल्हा बोल बसा बैल निहुर जा नीरा बढ़िया से बाबा चढ़ी चढ़ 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 आराम से धर के लगान धर एगो डंटा ने के डंटा डंटा एगो बा बाबू ले को डंटा रखले बानी तन दी ना दी बैला मंडल जो हाके के परला जय हो हमर बाबू महादेव नचनिया चलो बजनिया रेडी बन टू हर हर महादेव सवेरे ओकरा के सर्जन से चेक कर ली कहीं रेसा हो सब हो इधर मुआ दे तर के जानते नहीं बाबा के अब बाउसिर भीतर ही हम ठेल देले बानी वो मासा फसा सब पेट में गई हेलो बाबू अब यही एगो चटनी का चटनी कौन बा हई तो हंसत हंसत गिर गई धिया ई सोचते जे डंडवा केले जाता अब ये अपना फिर में बढ़ जाइए भगवान सपनों में ही हमरा कर
तोरा में उलन जाई के सुकुवार बड़े ओकरा खातिर फर्स्ट क्लास का हम एगो चांदी के बनवाए अच्छा गुल्ली जाना से कान छेदाला अच्छा अब एगो चटनी आ गई एगो चटनी आ गई एगो पति बारे प्रदेश में पत्नी बारी घर में और बनबुआ जब फोन सुना तारे तब महटी आवत रहे महटी आवत रहे विदेश में बारे काहे कि जे भी अरब में रहेला ए जी के अरबियन होय तो किसी आई मत जे अरब में रहेला भले कतनो रुपया कमा उनका मेहरारू सजा के पूछी का समाचार कमाता रहे उ रोड ढोता रहे उ आ पर्स लेके घूमती है